ये धरती आपको पुकार रही है, मुझे पुकार रही है। अजीम पीर जी अजीम न्याणी तोखे सलाम, तोखे सलाम। 27 डिसंबर शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी 16वीं वरसी जे मौके ते खेसि ज़बरदस्त ख़िराज तहसीन और सलाम अक़ीदत पेश करियूं था, जंहिं मुल्क अवाम जमहूरियत ख़ातिर जान कुर्बान करे छॾी, पर ज़ुल्म आॾो कंध न चुकायो। हूअ वफ़ाक़ जी ज़ंजीर हुई, जंहिंखे शहीद करे अवाम खां रोशनीअ जी उम्मीद खसी वई। असां हिन मौके ते अब्दुल लतीफ़ निज़ामानी सदर ऑल पाकिस्तान वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक वर्कर यूनियन खे पिणु सलाम पेश करियूं था, जेको पिणु वापडा वर्कर्स ऐं अवाम जी बेलोज़ ख़िदमत करे रहियो आहे। पारां ग़ुलाम नबी खोसो चेयरमैन कासमाबाद सब डिवीज़न ऐं फ़हीम लगारी वाइस चेयरमैन कासमाबाद सब डिवीज़न। ये धरती आपको पुकार रही है, मुझे पुकार रही है। अजीम पीर जी अजीम न्याणी तोखे सलाम, तोखे सलाम।